वेलकम टू बोलते हाथ। आज की वीडियो में हम एक नहायत ही दिलचस्प मौजू पर बात करने जा रहे हैं। जी, हम बात करेंगे एक्वेरियंस के लिए अक्टूबर साल 2025 के महीने की। मेरे प्यारे एक्वेरियंस, ये महीना आपके लिए एक ख़ास तवानाई और नई उम्मीदों के दरवाज़े खोलने वाला है। सितारों की चाल के मुताबिक ये वक्त न सिर्फ आपकी ज़ाती ज़िंदगी बल्कि आपके रिश्तों, कैरियर और मुस्तकबिल पर भी गहरा असर डालने वाला है। हम सबसे पहले बात करेंगे कि इस महीने आपकी मोहब्बत भरी ज़िंदगी और शादीशुदा ताल्लुकात में क्या नए रंग उभरेंगे। क्या आपके रिश्ते मज़ीद मजबूत होंगे या कुछ चैलेंजेस भी सामने आएंगे। फिर हम आगे बढ़ेंगे कैरियर, नौकरी, कारोबार और बैरून मुल्क सफ़र के मामलात की तरफ, ताकि आप जान सकें कि कहाँ आपके लिए कामयाबी के दरवाज़े खुलने वाले हैं। इसके बाद हम सेहत के बारे में बात करेंगे, क्योंकि ये भी ज़िंदगी का एक अहम पहलू है। और आखिर में हम आपके लिए खुशकिस्मत रंग, खुशकिस्मत तारीख़ें और एक ख़ास दुआ भी शामिल करेंगे, ताकि आप इस महीने को बेहतरीन अंदाज में गुजार सकें। याद रखिए दोस्तों, सितारे सिर्फ रास्ता दिखाते हैं, असल फ़ैसले और कामयाबियां अल्लाह के हुक्म और आपकी मेहनत से ही मुमकिन है। इसलिए मस्बत सोच के साथ आगे बढ़ें। तो आइए चलते हैं और देखते हैं कि अक्टूबर साल 2025 एक्वेरियंस के लिए कैसा साबित होगा। अक्टूबर का महीना एक्वेरियंस के लिए मोहब्बत के बाब में नए रंग और जज्बाती गहराई लेके आ रहा है। अगर आप सिंगल हैं तो ये महीना आपके दिल को किसी ख़ास शख्स की तरफ माइल कर सकता है। मुमकिन है कि कोई पुराना जानने वाला या नया ताल्लुक़ आपके दिल को छू जाए। सितारों की चाल बताती है कि आपकी कशिश और दिलकशी इस महीने अरूज पर होगी। इसलिए अगर आप किसी को अपनी तरफ मतवज्जा करना चाहते हैं तो ये वक्त बेहतरीन है। जो लोग पहले से मोहब्बत में हैं, इनके लिए ये महीना ताल्लुकात को मज़ीद मजबूत बनाने वाला है। आप और आपके साथी के दरमियान एतमाद और समझबूझ में इजाफ़ा होगा। कुछ छोटे मोटे इख्तलाफात ज़रूर हो सकते हैं, लेकिन ये वक्ती होंगे और आपकी मोहब्बत के सामने कोई बड़ी रुकावट नहीं बनेंगे। शादीशुदा एक्वेरियंस के लिए ये महीना सुकून और कुर्बत लाने वाला है। आपके और आपके शरीक हयात के दरमियान मोहब्बत में नरमी और जज्बात में इजाफ़ा होगा। अगर पिछले महीनों में कोई तनाव या गलत फहमी पैदा हुई थी तो इस महीने में इसका हल निकलने के इम्कानात रोशन हैं। आप दोनों एक दूसरे के लिए ज़्यादा वक्त निकालेंगे और एक दूसरे को समझने की कोशिश करेंगे। यह महीना ख़ानदानी खुशियों और घरेलू सुकून के एतबार से भी मस्बत नज़र आता है। और अगर अभी तक आप सिंगल हैं और किसी रिश्ते की तलाश में हैं तो अक्टूबर साल 2025 आपके लिए खुशखबरियाँ लाने वाला है। मुमकिन है आपको कोई ऐसा प्रपोज़ल मिले जो न सिर्फ दिल को भा जाए बल्कि ख़ानदान की मर्ज़ी से भी मुकम्मल हो। कुछ एक्वेरियंस को इस महीने में शादी या रिश्ता तय होने के इम्कानात भी मिल सकते हैं। इस दौरान अपनी नीयत और इरादे साफ़ रखें और फ़ैसले सोच समझ कर करें। अक्टूबर साल 2025 में बहन भाइयों के साथ आपके ताल्लुकात अमूमन मस्बत रहेंगे। अगर पहले कोई मामूली झगड़ा या नाराज़गी मौजूद थी तो अब इसमें बेहतरी आएगी। आपका रवैया नरम और मोहब्बत भरा होगा, जिसकी वजह से रिश्ते मज़ीद मजबूत होंगे। कुछ एक्वेरियंस को अपने बहन भाइयों से माली या जज्बाती सपोर्ट भी मिल सकती है और यह वक्त है कि आप अपनी फैमिली के साथ ज़्यादा वक्त गुजारें और ताल्लुकात को मजबूत बनाएं। तो आखिर में मेरी दुआ है, या अल्लाह एक्वेरियंस के दिलों में सुकून और मोहब्बत अता फरमा, इनके रिश्तों में खुशियां बढ़ा दे, इनके घरों को रहमतों और बरकतों से भर दे और इनके दिलों को एक दूसरे के लिए नरम कर दे। आमीन या रब्बल आलमीन। अक्टूबर साल 2025 का महीना एक्वेरियंस के लिए कैरियर के मैदान में नए मौक़े और चैलेंजेस दोनों लेके आ रहा है। इस महीने आपको अपनी मेहनत और सलाहियतों को ज़्यादा साबित करने का मौका मिलेगा। सितारों की पोजीशंस बताती हैं कि आपके बॉस या आला हुकाम आपकी कारकर्दगी पर नज़र रखेंगे, इसीलिए आपको ज़्यादा जिम्मेदारियां उठाना पड़ सकती हैं। जो लोग नौकरी की तलाश में हैं, इनके लिए अक्टूबर एक खुशखबरी लाने का महीना साबित हो सकता है। ख़ास तौर पर महीने के दूसरे हिस्से में आपको अच्छी जॉब ऑफ़र मिलने के इम्कानात ज़्यादा हैं। अगर आप किसी इंटरव्यू या इम्तिहान की तैयारी कर रहे हैं तो इस महीने आपकी मेहनत रंग ला सकती है। कारोबारी अफराद के लिए ये महीना थोड़ा मोहतात रहने का है। अगर आप किसी नई नौकरी, सरमायाकारी या शराकत दारी में जाना चाहते हैं तो जल्दबाजी मत करें। शुरू के 15 दिन कारोबारी डील्स के लिए सख्त हो सकते हैं, लेकिन महीने के आखिरी 10 दिनों में हालात आपके हक़ में बेहतर होना शुरू हो जाएंगे।
آپ کو اس مہینے میں نئے کلائنٹس یا بزنس کانٹریکٹس ملنے کے امکانات ہیں، لیکن شرط یہ ہے کہ آپ ہر چیز کو سوچ سمجھ کر کریں اور ہر معاہدہ لکھت میں کریں۔ اکتوبر سال 2025 کا مہینہ بیرون ملک سفر کے خواہش مند ایکویرینس کے لیے بھی امکانات لے کے آ رہا ہے۔ اگر آپ ویزا، تعلیم یا نوکری کے سلسلے میں کسی پروسیس میں ہیں تو اس مہینے اچھی پیش رفت ہو سکتی ہے۔ کچھ افراد کو اچانک کوئی ٹریول کا موقع بھی مل سکتا ہے جو ان کے کیریئر کے لیے فائدہ مند ہوگا۔ تعلیم حاصل کرنے والے طلباء کے لیے بھی یہ مہینہ مثبت ہے۔ ہو سکتا ہے کہ آپ کو کسی اسکالرشپ ایڈمیشن کے سلسلے میں خوشخبری ملے۔ ایکویرینس یہ مہینہ آپ کو یہ سبق دے گا کہ صبر اور محنت کے ساتھ اگر آپ اپنی حکمت عملی کو درست رکھیں تو بڑی کامیابیاں حاصل کر سکتے ہیں۔ آپ کی قابلیت کو تسلیم کیا جائے گا اور آپ کے لیے ترقی کے راستے کھلیں گے۔ تو میری دعا ہے یا اللہ پاک ایکویرینس کے تمام افراد کے لیے کیریئر، نوکری اور کاروبار کے دروازے کھول دے، ان کی محنت کو کامیابی سے نواز دے، رزق میں برکت دے اور بیرون ملک سفر ان کے لیے آسان فرما۔ آمین یا رب العالمین۔ اکتوبر سال 2025 کا مہینہ ایکویرینس کے لیے صحت کے اعتبار سے ملا جلا اثر رکھتا ہے۔ شروع کے دنوں میں آپ تھکن، کمزوری یا نیند کی کمی محسوس کر سکتے ہیں۔ اس کی وجہ سے زیادہ کام یا ذہنی دباؤ ہو سکتا ہے۔ اس مہینے آپ کو اپنی روٹین پر خاص توجہ دینے کی ضرورت ہے۔ کھانے پینے میں بے احتیاطی آپ کے معدے یا ہاضمے کو متاثر کر سکتی ہے۔ خاص طور پر جن لوگوں کو ہائی بلڈ پریشر یا شوگر کا مسئلہ ہے، انہیں اپنی خوراک اور دوائیوں پر باقاعدگی سے عمل کرنا ہوگا۔ اکتوبر میں ستاروں کا اشارہ ہے کہ آپ کے ذہن پر دباؤ بڑھ سکتا ہے، لیکن اگر آپ مثبت سوچ کے ساتھ حالات کا سامنا کریں گے تو یہ دباؤ آہستہ آہستہ کم ہوتا جائے گا۔ ذہنی سکون حاصل کرنے کے لیے آپ کو فطرت کے قریب وقت گزارنے کی ضرورت ہے۔ صبح کی سیر، ہلکی پھلکی ایکسرسائز یا یوگا آپ کو ذہنی طور پر تر و تازہ کرے گا۔ ذکر و اذکار اور دعا بھی آپ کے دل کو سکون بخشے گی۔ احتیاطی تدابیر کے طور پر پانی زیادہ پئیں تاکہ جسم میں توانائی بحال رہے۔ تیز مرچ مسالے اور فاسٹ فوڈ سے پرہیز کریں۔ وقت پر آرام کریں۔ رات جاگنے کی عادت چھوڑیں۔ ذہنی دباؤ کو کم کرنے کے لیے دوستوں یا فیملی کے ساتھ وقت گزاریں۔ تو آخر میں میری یہ دعا ہے، یہ مہینہ آپ کو یہ سکھائے گا کہ صحت سب سے بڑی دولت ہے۔ اگر آپ اپنے جسم اور ذہن کو وقت دیں گے تو آپ کا کیریئر اور تعلقات بھی مزید بہتر ہوں گے۔ یہ مہینہ خود احتسابی اور اپنی عادات کو درست کرنے کے لیے بہترین ہے۔ تو میری دعا ہے یا اللہ ایکویرینس کے تمام افراد کو صحت کاملہ عطا فرما، ان کے دلوں کو سکون اور دماغ کو راحت بخش دے، بیماریوں سے محفوظ رکھ اور ان کے جسم اور روح کو توانائی عطا فرما۔ آمین۔ اکتوبر سال 2025 میں ایکویرینس کے لیے خوش قسمت رنگ نیلا، فیروزی اور سفید رہیں گے۔ یہ رنگ آپ کے لیے مثبت توانائی، ذہنی سکون اور کامیابی کے دروازے کھول سکتے ہیں۔ اس مہینے کی خوش قسمت تاریخیں ہیں 5، 11، 18 اور 27 اکتوبر۔ ان تاریخوں پر کیے گئے کام زیادہ بہتر اور کامیابی کے قریب رہیں گے۔ پیارے دوستو، اکتوبر سال 2025 کا مہینہ آپ کے لیے ایک متوازن مگر شاندار مہینہ ثابت ہوگا۔ محبت، رشتوں میں نئی توانائی، کیریئر میں نئے مواقع، صحت میں کچھ احتیاط اور زندگی میں روحانی سکون، یہ سب کچھ اس مہینے کو خاص بنائے گا۔ یاد رکھیں، کامیابی اور خوشیاں ہمیشہ ان لوگوں کے پاس آتی ہیں جو محنت اور صبر کے ساتھ اللہ پر بھروسہ رکھتے ہیں۔ تو آخر میں میری دعا ہے یا اللہ ایکویرینس کے سب سننے والوں کی زندگیوں میں آسانیاں پیدا فرما، ان کے گھروں میں خوشیاں، دلوں میں سکون اور رزق میں برکت ڈال دے۔ آمین یا رب العالمین۔